बेरा ना क्यां में लागी रह सै या बहू, लसड़ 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 लसड़, काम में ही बरकत कोन्या। पूनम ए। हाँ माँ। हाँ बेटी, कोड दिन चढ़ रह्या सै, ए चा की घूंट ल्या दे। ल्याई माँ। इतनी देही ले रही है, गदड़ गदड़ काम ना निमटा दे, दमाला गला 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 लागी रह सै, काम में खत्म ना हो इस पर। ले माँ। हाँ बेटी, तन्ने नू तो बेरा ए सै, तेरी सासू नरी चा पीवै सै, टेम पर बना के ल्या दिया कर, के करण लाग रही थी? तो माँ, घर का काम हो जा है, फेर मखा ले बना दूं। मधु कड़ै जा रही, तन्ने बेरा है? वा कॉलेज में जा रही माँ। आज किमे लेट ना हो रही है? हाँ, हो तो रही है। पर ले न्यू है, छोरी छारियां धोरै खड़ी होगी होगी, भायली भूलियां धोरै, आ जाएगी। और माँ, बस भी लेट हो जा है ना। हाँ, और थोड़ी सी सै ना, तावली तावली काम करया कर, हैं? सिवासण सै तू, बावली। म्हारे टेमां में इब तो काम भी कोन्या किमे, इब तो एक भैंस सै अपणे, अर म्हारे टेमां में तो चार चार भैंस होया करदी, अर 3-3 बजे उठ्या करदे, अर घर नै पीस्या करदे, अर ढो के पाणी ल्याया करदे। अर इब तो तमने ये चार काम सैं, ये मुश्किल हो ज्या सैं, लत्ते भी मशीनां में धुवैं सैं। तो माँ, मैं के बैठी रहूं सूं, काम तो करूँ ए सूं, घर का कितना काम हो जा है। बस या ए बात आजकल की बहुआं के मुंह के ऊपर लिख रही सै, कितना काम हो जा सै, के काम सै? ये तो फालतू के काम बधा रखे सै। 10 बै दिन में रोटी पोणी अर 10 बै दिन में पोचे मारणे, काम बस ये फालतू हो रहे सैं आजकल की लुगाइयां नै, ना तो पहलड़ियां जितना काम तो कद्दे भी ना कर सको तम। ठीक सै माँ, पी ले तू चाय, कर लूँ मैं और काम। हाँ, कर ले। ढाई कामां नै बार बार में करी जाओगी तो सारा दिन सामड़ा ए कोनी, हैं? ना घास के भरोटी भी ल्याया करदे, दलिया भी दलिया करदे, अर चून भी पीस के पोया करदे, अर 10-10 घरां का कुणबा होया करदा। आजकल आली तो रिश्ते करण जाएंगे ना इब तो, नू देखेंगे कुणबा में आदमी कै सैं, पाँच चार आदमी होंगे ना तो रिश्ता ना करें। पूनम ए। ले बेटा, आएगी। के साबे दिन काम ही काम करया जा है, थोड़ी बहुत देर बैठ भी जाया करे। तो स्याणा, माँ तो बूढ़ी हो रही है, माँ पे के इस उम्र में काम हो सै, काम तो मन्ने ही करना पड़ेगा। चल ठीक सै, मैं थारे खातर कोई चीज लेके आया हूँ। के लेके आया सै बेटा? आप खातर भी लेके आया हूँ माँ। अच्छा रे। हाँ माँ, यो तो तेरा है और यो माँ आपका है। ठीक सै के माँ? ठीक सै बेटा, जा कर ले आराम। ठीक सै माँ, मैं आराम कर ल्यूँ, थक रहा हूँ मैं। हाँ, ठीक सै। दिखा ए, तेरा सूट दे। जा कर ले काम। वो देख, छोरे नै किसी तू बात करी, बिंदियां का पत्ता भी ल्याया सै बंदड़ी खातर तो। और सूट भी देख, कसूता महंगा ल्याया सै इसका तो। और मेरा आला देख, मैं तो पैरूं नहीं साबुन का, यो लूंगी, यो उसने दूंगी। और सुणा दे, ठीक ठाक है? हाँ, मैं तो ठीक हूँ, आप अपनी बताओ। बस, मैं भी ठीक हूँ। और सूट किसा लाग्या तन्ने? सूट तो बहुत बढ़िया लाग्या, और मैं तो धर भी आई उसने पेटी में। इतनी तावली धर भी आई पेटी में? तो एक बात बताओ, आप इतनी प्यार तै मेरे खातर लेके आए हो, तो पेटी में तो धर के आऊंगी। और काम कुम तू थोड़ा कम करया कर, माड़ी हो रही है। स्याणा, इब तन्ने बेरा है, काम करण और है भी कौन? माँ पे तो हुंदा कोनी काम, मन्ने ही करना पड़े सारा। और मधु, मधु तो करती होगी काम? हाँ, करवा दे है एक आधा काम वा भी। अच्छा, चल ठीक सै, तो जा चा बना ले। हाँ, ठीक है, तो मैं ले आऊँ। आए, थारे नलके कोनी आ रहे के? तू भी म्हारे छाती फूकण आगी। बेबे, म्हारे लाइट कोनी आज। अच्छा, इन्वर्टर लगवा ले म्हारे की ढाल। पीसे कोनी, दारू पींदा, काम करदा कोनी। अच्छा बेबे, फिर तो ठीक सै, भर ले, कोई बात ना, मेरे तो किमे फर्क पड़े ना। बेबे, पाणी तो पतला के हो, साथ साथ भर लेण दे। ना, भर ले, भर ले, चाहे कितना ही भर ले जी, और चला दूंगी। ले तो सब मानना है। ए बेबे, ले, नखरा ए बहुत सै, आच्छी तै कहूँ सूं भर ले। ठीक सै, ना भरे तो ना सरी। अरे एक म्हारे देखो फूहड़, अड़ै धर ज्या सै पाणी, ये पड़ोसण घाल ले ज्या सै। इतना लखण भी कोनी, भरया अर भीतर धर दिया ठा के नै। खून पी लिया इस बवासन तो, किसे कर्म की भी कोनी। अर देख, वा भतेरी, आपके पोता पोतियां नै क्यूकर स्कूल में छोड़ण जा सै, कदे कंधे पे बैठावै, कदे पद्दी पे, क्यूकर लाड करे सै। अर म्हारे तो इस लुगाई नै कोई सा भी सुख ना दिया। सारी हाण आत्मा बळी जा सै, के करूं? करूंगी इस तै बात, ये के चाहवै सै मेरे तै। कती आच्छी नी लागदी मन्नै तो, फेर के करूं? टिंगर न्यू कह देगा, मेरी बहू नै दुख रहा सै। या, देखूं सूं, के करै सै भीतर बड़ी बड़ी। भागवान बहू भी एक आधा ही घर में आवै सै। ओ हो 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 हो। महारानी, तळै तै ऊपर ताईं लाल रहै सै, इस लिपा पुत्ती तै फुर्सत मिलै सै के ना, हैं? अक ओ शीशा बाहर बगाणा पड़ेगा मन्नै। के हो गया माँ? क्यां तै ताती तावळी हो रही सै? ऊपर तै नू भी बूझै सै, के हो गया माँ? अरे मरूंगी, कूणी मर जागी। तन्नै दिखै कोनी के मेरे घर में काम है? अरे और तो और, तन्नै इस घर में आई नै कै साल हो गए, कुण सी खुशी दे दी मेरे ताईं? फिर माँ, या के मेरे हाथ में है? या तो भगवान देगा जब ए मिलेगी। ना, चौतरै सै थोबड़ा आली। माँ, तू क्यां नै सारी हाण खाऊ पाड़ू रह्या करै? मेरे पै के गलती हो रही है? गलती? तन्नै तो गलता कर राख्या सै, इसतै बड्डी भी गलती कर सकै सै के तू? माँ, बाळक तो हो जांगे, तू घणी छोह मत आया कर। अर मैं काम करण लाग रही सारा घर का, फिर भी तू मेरे पीछे पड़ी रहवै है। मन्नै यो काम ना चाहिए, समझ गई? काम तै मन्नै कोई मतलब कोनी, काम तो मैं ही कर लूंगी। मेरा भी जी करै सै गोदी में खिलाण नै, अक मैं मरया पाछै जाम के देगी। तो माँ, मैं के बूढ़ी होगी, हो जाएंगी धीरे धीरे। तै कोनी हो बूढ़ी कद्दे भी। ठीक सै, कर लूं के मैं काम? भीतर घुरखाण खुद रही सै, ले सर उस बिल में बड़ जा सै, हैं? वो डांगरां नै बाहर भीतर बांध दिया करै। ठीक सै माँ, बांध दूंगी। देख तै माँ, चाल जा इबे, बुत बणी खड़ी। झोटा जितनी देही ले रही सै, काम तै भी कटै सै। अर ऊपर तै और तो और, सारा दिन पसरी रहै सै। इन्नै नुए चिंता कोनी, मेरे साथ आळियां के दो दो बाळक हो लिए, कदे सोचा ए कोनी। निरभाग सै के मन्नै किमे जुगाड़ मन्नै ए करणा पड़ेगा। इसनै नू ना बेरा, तू फंस किस कर रही सै। मन्नै बाला कह दिया करैं, बेटी, आड़ै तो ऐसी मौज करेगी तू, याद रखेगी। मैं बांधूं तेरा गंडा। कसूता काम कर राख्या सै इस बहू नै। इसका तो चीकणा घड़ा हो रह्या सै, कोई कहण सुणन का भी फर्क कोनी, कितनी ए कह ल्यो, दुगनी काटड़ा सी होंदी जा सै। खासा सारा दिन पड़ी पड़ी। माँ। हाँ बेटी। क्यां तै गरम होई रह्या करै सारी हाण? हाँ बेटी, गरम ना हूँ तो के करूँ, मेरी तो देही बळगी कसूती। ये सारी हाण के सोण का, खाण का ये काम रहै सै, या तेरी भाभी सै। देख ले कुकर, हलवाई बरगी होगी खा खा के आड़ै माल, अर कह काम कै टल्ली मारै कोनी, घर में भूंडा हाल मन्नै सुहावै कोनी, तू कॉलेज में चली जा सै। फिर माँ, करै तो है अगली सारा काम, इब कोड़े आराम भी तो करेगी। ए बेटी, के करणा में करै सै, हैं? इसा सूगला काम करै सै। देख ले, इसनै रोटी पोंदी तो वो टूक अणफसी में खाणी पड़ै सै। ना माँ, घणी गैल ना लाग्या कर तू भी। करै तो है अगली, हैं? जिसा बणै उसा करै है। बेटी, गैल तो के लागूं सूं, बस इब तो थोड़ी सी या चिंता रही जा सै। एक तो भगवान कोई पोता पोती दे दे, हैं, अर मैं भी खिला ल्यूं बेटी, जिंदा जी पाळ दूंगी, तड़कै मर जांगी तो कुण पाळेगा इसके बाळकां नै? तो बेलखणी नै लखणे कोनी। हो जाएंगे माँ, इतनी टेंशन ना रख्या कर। अर के बुड्ढे हो गए भाई भाभी बे। ठीक सै बेटी। किसे कै देर तै खुशी मिल जाए है, किसे तै पहला मिल जाए है। अच्छा, न्यू बता। हाँ। तेरी पढ़ाई पढ़ुई किसी चाल रही सै? मेरी तो कति सही चाल रही है, बस ये पेपर पेपर होंगे। अच्छा। हाँ। बेटी, दाऊ पढ़ ले, तू भी किते न किते नौकरी लाग जाएगी ना, तो भी मैं तो निहाल हो जाऊंगी। तेरे भाई नै कोई दिन तो सहारा हो जाएगा, ब्याह के घाल दूंगी तो अगले नै हो जाएगा। इतनी टेंशन ना रख्या कर, तू भाभी के गैल इतनी ना पड़्या कर। ठीक सै? बेटी, मैं भाभी के उसकै सिवाय अपणा कौण सै और, नू बता। ए, वा तो ठीक सै, तन्नै तो भाभी की ए मेर आवै सै, इसा ए तेरा भाई सै। मेर की बात कोनी माँ, सही गलत की बात सै। तेरे भाई की सुण ले, आया कंपनी तै छुट्टी 10 दिन की, मैं तो इतना ध्यान राखूं, किते गूंद घालूं, किते घी कट्ठा करूं, किते किम्मा करूं, अक मेरा छोरा खा लेगा टेम पै न्यू सै। अर दो सूट ल्याया। हैं? एक तो आपकी बहू का ल्याया, एक तेरा ल्याया। एक मेरा ल्याया। वो मेरा वाला तो 200-300 रुपया का, और उसकी बहू का 1000-1200 रुपया सूट ल्याया सै। फिर क्या हो गया माँ, भाभी का नए जमाना का हो गया, तेरा तेरी उम्र के हिसाब तै हो गया, इसमें क्या दिक्कत होगी? हाँ, ये सूटां में उम्र के करै थी? और के तू इब बन्नो वाले पहरेगी माँ, तू भी चाले कर रही सै। बेबे देख, मेरा तो बढ़िया बढ़िया पहरण नै जी करै मधु, न्यू ना कह बेटी, तू तो मेरी बेटी सै, तो मेरी मेर ले ले। कोई ना, मैं बढ़िया ले आऊंगी। न्यू कह दे। जा रोटी पाणी खा ले, हैं? हाँ, खाऊं माँ। जा खा ले, कर ले आराम। परमात्मा, बेटी की सुण ले, किते सुथरी सी नौकरी मिल जा, अर फेर नौकरी लागे होड़ा बटेऊ टोह के इसनै और भेज दूं। अर एक दे दे पोता पोती, गंगा नहाई हो जा, पोता पोती तो या मुश्किल देगी। इसके लक्षण ए कोनी काम के, अर ना यो टिंगर किमे कहंदा इसनै, इसा गुलाम हो रहा लुगाई का घणा करड़ा। मौसी, राम राम। हाँ, राम राम बेटा। और ठीक ठाक सै? हाँ, ठीक ठाक मौसी, अपनी बताओ। हम भी जमा ठीक ए सां बेटा। और तबीयत पाणी ठीक सै? हाँ, जमा ठीक ठाक सूं इब तो भाई, आगे देखी जाएगी। मोनू जी कड़ै जा रहे हैं? खेत में जा रहा बेटा, वो खेत का करे, मैं घर का करूँ। तेरी भाण का तो तन्नै बेरा ए सै, किमे काम करके राजी कोनी। मौसी, घर का काम कुण करे अड़ै बेबे नै? अरे, के पेट में सिक्या करै सै, किमे बड़ पीपल तो बढ़ै ए कोनी भी इसके ऊपर, बड़ा धोड़ा तो करे इसका सै। मौसी, सीख जाएगी काम को। भाई, सीखण की बात या सै बेटा, ये मेरे पर तो बूढ़े हाड हो गए, इतना धंधा बणता कोनी, हैं, अर आप तो वा सोचै कोनी। मौसी, मैं समझा दूंगा। समझा दे भाई, तेरी समझायोड़ी मान जाएगी तो ठीक सै, मैं भी न्याल हो जांगी। मेरे तो ये भजन कीर्तन करण के टेम सै, हाँ, हैं? मौसी। सत्संग सत्संग में जाण के, अर मैं आलसी रहूं सूं इस घर के धंधा में। ना मौसी, टेंशन ना लियो, मैं समझा दूंगा आज। ठीक सै बेटा, मैं तेरी खातर चा ल्याऊं सूं बणा के। ठीक है मौसी। अर उसनै बोलूं सूं, दिखां, सुत्ती होगी वा तो। जा सूं, उसनै बता के आऊं सूं, उसका भाई आ रहा सै, अर समझा के भी आणी पड़ेगी। कदे सारी बात भाई कै आगै बता दी अर पाछै मन्नै मुश्किल हो जा, थोड़ी सी समझा के आऊं सूं। देख बता, इसमें मेरी के गलती है कि मेरे बाळक ना होते? भगवान ने भी मेरे गैल इसी क्यों कर राखी है? मैंने किसका के बुरा करया था? सारी हाण माँ मेरे ताने मारे जा है, जब होवेंगे, जब होवेंगे, इसमें मैं कर भी के सकूँ? पूनम है? हाँ माँ। के करण लाग रही सै? किमे ना माँ, पाणी गरम करूँ। मेरी बात सुण, खड़ी हो। के हो गया माँ? तेरा भाई आ रहा सै, उस खातर किमे चा पाणी बणा दे, अर किमे खाण पीण का बणा दिए। मेरा भाई आ रहा है माँ? हाँ, अर सुण, देखे, जे अपणे घर में कोई बात हो सै ना, एक भी बात तेरे भाई आगै ना बता दिए, ठीक सै ना? माँ, ये मैं के बताऊंगी? चिंता ना करो तम। हाँ, अर जब करी ना तन्नै किमे तीन दो पाँच, तो रहणा आड़ै ए सै, सोच लिए, सुथरी सुथरी बात करिए तेरे भाई गेली। ठीक सै माँ। हाँ, बणा दे किमे चा पाणी, अर खाण पीण का बणा दे किमे। आ गया भाई। आ गया बे। और भाई, माँ ठीक सै? हाँ, ठीक है बे। अपनी बताओ। हम भी ठीक सां भाई। बे, माँ ने सामान भेजा था। अच्छा, कोई बात ना। और बाबू ठीक सै? हाँ, बढ़िया बाबू। और भाई, तेरा काम कुम किसा चाल रहा है? बढ़िया चल रहा है बे। ठीक है, और माँ के संग रहण लागी के इब? हाँ, ये तो ठीक है माँ। अच्छा। और घर परिवार? सारे बढ़िया हैं भाई। बेबे, घर का काम कुम कर लिया करे। मौसी कहन लाग थी, काम कोनी करे तेरी बेबे। भाई, मौसी की तो आदत सै, अर मौसी तो मजाक करे जा है, अर तू घणी टेंशन मन्ना ले भाई, कर लूंगी काम कुम तो मैं। ठीक है बेबे, रोटी बणा ले, ये माँ ने सूट दिए थे, ये ले जा। ठीक सै भाई, तू कर ले आराम, मैं बणाऊं रोटी, इतने तेरा जीजा भी आ जाएगा। ठीक है बेबे। नितिन। राम राम जी। कब आया? आज आया था। और सुणा दे। बढ़िया। कित जाए? बस खेत कानी गया था। अच्छा, और? और तो सब बढ़िया, तेरी सुणा। घर परिवार भी बढ़िया। और खेती बाड़ी? बस खेती बाड़ी चाल रही है। मौसी नू कहवै थी, मेरी बेबे काम कोनी करे। ना ना, इसी तो कोई बात कोनी, काम कुम तो वाए करे है घर का सारा। ठीक है जी, मैं जाऊँ घर में, काम कुम है। ठीक है नितिन, चाल तू भी। और मम्मी पापा ने राम रमी दिए मेरी। ठीक है जी, दे दूँगा। ठीक है, अपना तो खेत का भी काम पूरा होगा। चलो, या तो बढ़िया है, पूरा हो गया। मोनू। हाँ माँ। हाँ बेटा, के बैठा बैठा सोचण लाग रहा सै तू? बे माँ, किमे ना, मैं तो नू ही। नुए के बेटा, देख, माँ सूं, अर जामण आली तो घणी बूढ़ी होया करे, तन्नै बेरा सै, माँ तो डाकण हो सै। मन्नै तो सै ना एक बात करणी सै तेरे तै। के बात करनी है माँ, बताओ। हाँ बेटा, गाम में लिकड़ूं सूं ना, लुगाई सारी टोकै सै जणी जणी, आए तेरा पोता पोती किमे होगा के ना, आए कद होगा? अर बहू बाहर लिकड़ै सै ना, सारी मुंह मोड़ मोड़ के चालण लागी। बेटा, बहुत शर्म आण लागी मन्नै तो। तू एक काम कर ले ना। के माँ? इस बहू तै तलाक ले ले। तलाक माँ? कईं की बात करो हो माँ आप? बेटा, कुआरा ना राखूं मेरे बेटे ने, इसी बढ़िया छोरी ल्याऊंगी। अर जम्मा ल्याण, अच्छा ल्याण देणा घर की। अर मेरी बात सुण बेटा, नाम ना चाल जाएगी, तू मेरा एक तो बेटा, अर या बांझड़ी, आगे कुकर काम चालेगा, अर क्यूकर लोगां ने मुंह दिखावांगे? अपणा तो सै ना, जिनका बालक हो जाए हैं, जलवे धोखों से, वो लुगाई बुलावा देणा भी छोड़गी। देख ल्यो तो माँ, फिर आपने जो ठीक लागे वो कर ल्यो। ठीक लागण की बात या सै बेटा, तू बस मेरे फेर में रही जा, मैं करूँ सूं ना, तू उस तरह मानी जा। इसका कोई फायदा कोनी, या तो खाण खाण की सै, अर ना के मैं ये काम धंधा कर दी बेटा, घर का धंधा भी मैं करूँ सारा, अर फेर हार तारण एक आधा पोता पोती हो तो भी मेरा जी लाग जा, हैं? इसने तो किस्से चीज की चिंता कोनी, ना या कदे एक दिन भी या बात कर दी, अक माँ, मेरे भी बालक होणा चाहिए, या तो अपणा अच्छा चाहती है कोनी। ठीक सै तो माँ, आप देख ल्यो, जो आपने बढ़िया लागे वो कर ल्यो। देख राख्या सै बेटा, अपणे सीधे दिन जिब्बे आवेंगे, हैं? अर इसने कुकरे न कुकरे तू तलाक ले ले, राजी में दे तो बहुत बढ़िया, अर चाहे ना राजी में दे तो तू मर्द सै, तू के बावळा चूड़ी पहर रह्या सै, ले खींच के सुसरी ने। आच्छी दबड़का। अर अपणे क्यां की कमी सै? ठाडा घर भरया सै, क्यां की भूख सै बता? अर जिब मैं तन्ने ब्याहूंगी, वा छोरी अपणी रिश्तेदारी में सै, मन्ने को इतना धन देंगे देश बिना का, अर आंधी पोता पोती दे देगा मालिक, मौजा ही मौज। तो करो माँ, आप ही करो किमे समाधान। ठीक सै, तू चिंता ना करे, अर इसका गंडा किमे तो मैं बांध दूंगी, अर किमे तू लिकड़ जाएगी सुसरी दुखी होयोड़ी। मैं तन्ने कहूँ सूं ना, तू उस बळ चाल, बस सारा काम ठीक हो जाएगा। ठीक सै माँ, तू टेंशन ना ले, जइयां तू कहेगी मैं उइयां ही करूँगा। बस बेटा, फिर तो अपणा काम बणे जागा और भी आसान हो जाएगा। अर जाके इब उसने न्यू कहिए, मेरे लत्ते प्रेस करे सैं, करी तो पावे कोनी। हाँ। उसका धड़ाधड़ दी पांच चार कनपटी पे, दुखी होयोड़ी आप लिकड़ जाएगी और अपणा काम सोला जाएगा। ठीक सै माँ, मैं कर दूंगा। जा, देख, पड़ी होगी। पसरी रह सै, एक वो फोन सारा दिन, बेरा ना उसमें के देखी जा सै, के ना देखी जा सै, के वो शीशा, के वो फोन, घर का काम उसने दिखे ही कोनी। बढ़िया हो जाएगा, अच्छे टिकेगा जी, मजा सा आ जाएगा मन्ने तो। सुणा के? हाँ, के कहो थे? क्या लाग रही? काम करूँ थी। एक बात करनी तेरे तै। के बात करनी थी, बोलो। मन्ने सारे पड़ोसी अर यार दोस्त सारे टोकण लाग गए, न्यू कह कोई खुशखबरी देगा कि ना दे। फिर श्याणा, इसमें मेरी के गलती है? यो तो भगवान देगा, जब्बे तो किमे होगा। देख, साफ सीधी बात या है, इब दो ही रास्ता है, के फिर तलाक ले ले। तलाक? किसी बात करो तम? इसमें मेरी गलती थोड़ी ना है। तो फिर किसकी गलती है? श्याणा, गलती तो ना आपकी अर ना मेरी, या तो कर्मा की गलती है। अर भगवान एक दिन अपणी जरूर सुणेगा। आप इसी बात मन्या करो। अर आपने के बेरा कोनी, मेरे माँ बाप कितने गरीब हैं, कर्जा लेके तो उनने मैं ब्याही थी, अर आपके ऊपर ही मैं इस घर में रहण लाग रही हूँ। अर आप भी इसी बात करोगे ना, तो मैं तो मर ही जाऊंगी। तो फिर तेरा करूं भी के? नू मरेगी तो मरी जा, म्हारे काम भी के है फिर तेरा? एक बालक ना दिया जाता तेरे तै। सारे पड़ोसी मेरे ऊपर सवाल ठाण लाग गए, मेरे तै ना सुणी जाती किसी के भी। और साफ सीधी बात या है, मन्ने बालक चाहिए, मन्ने कोई मतलब ना है। भाभी, के हो गया? क्यों रोवे है? मधु, नू बता, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते। तेरा भाई आज नू बोला कि मैं तलाक दूंगा तन्ने। अर नूए माँ सारी हाण मेरे पीछे लागी रहे है। वो किस तरह बोला तलाक दे देगा? किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है ब्याह, अक उनने कह दी तो तलाक हो जाएगा। कोड बोई है ये बात? मैं काम करूँ थी जब आया था आपका भाई। अच्छा, तू चिंता ना करे भाभी, मैं करूंगी बात। मैं थोड़ी दे देगा तलाक। तो इसमें मेरा भी के कसूर है? ना, तेरी किम्मे गलती कोनी। बालक होणे ना होणे भगवान की मर्जी है, इसमें तेरा के कसूर है? इनका तो दिमाग फिर रहा दोनों का। अरे भाई तो भाई, थारी माँ भी 24 घंटे ताने मारे जा है, अक बांझ है तू, तेरे बालक ना होते, सारी गली आले के बालक हो गए, इसमें मेरा के कसूर है मधु? तू चिंता ना कर भाभी, सारे काम हो जाएंगे। कोई टेम घड़ी होया करे इन चीजा की भी। ये तो पागल हो गए, बाहर की बकाई, हम आ जाए ले जब्बे। तू टेंशन ना ले, मैं करूँ माँ तै बात, नू किस तरह तलाक दे देगा वो। ठीक है, रो ना भाभी, मैं आई उन तै बात करके। मैं तो उड़ै नै सुण के आई संगूरी धोरै के तेरे पोता पोती हो गए। ए बैरण, इसी बात हो जा रे, तो तन्नै बावली तीळ कोन द्यूं अर के, अर मीठा मुंह करवाऊं रे। इसा भाग कड़ा सै मेरा, मेरे तो इसी सत्यानाशण आ री सै। किम्मे कोनी होया इब। ए बेबे, मैं तो सुण के आई, मैं तो बड़ा खुशी हुई मन में। हाँ बेबे, मजे ले लो तम भी। इस भगवान नै भी स्वाद ले राखे सै अर पड़ोसण भी लेंगी। आए म्हारै तो आंधी आंधी गैल म्हारै दो पोते हो गए 2 साल में ही। तेरै हो गए बेबे, अर म्हारै आली तो बांझड़ी सै बांझड़ी, किम्मे ना हो इसकै, निर्भाग कै। बावली 7 साल हो गए, आठवीं लाग गई। अर मेरा भी बहुत जी करै सै पोता पोती खिलाण नै, के करूं? ए बेबे, म्हारै तो भाळदे हांडैं सैं। बेबे, अच्छी बात सै ले, तेरै हो गए तो तेरै आल्यां नै खिला आया करूंगी मैं तो। बेबे, बेबे, तेरै ऐसे के बात सै, फिर ना सोच कर। बेबे, मेरा तो जमा सारा दिन दिमाग खराब रह सै। बालकां नै स्कूल में छोड़ण जा सै, कोई ल्याण जा सै, कोई बैठी खिलावै सै, कोई कंधे रख सै, अर मेरी आत्मा बळी जा सै। मैं भी जलवे दुखवाऊं, मैं भी तीळ बांटूं, चा तो मन्नै भी घणा ए सै, पर करां के बेबे? ए बेबे, भगवान की देन सै ये तो, किसे का तो भाई आंधी आंधी हो जा, किसे का कोनी होए, के बस की बात थोड़ी सै। बेबे, भगवान की देन भी सै, अर बेबे, लुगाई भी थोड़ी ठीक होणी चाहिए। भगवान भी उस्से नै दे सै जिसकै आत्मा हो, ममता हो। पर म्हारी कै कोनी इसा काम है। ए बेबे, म्हारै तो बहुते भला कर राखी सै। बेबे, मेरे कर्म फूटणे थे। ठीक सै, चा बणवा द्यूं के? बस बेबे, पी के आया सां। ठीक सै बेबे, मेरा घणा खून ना फूको, जाओ थारे घरां, मन्नै एकली नै बैठण द्यो। छोरा समझाया तो सै, अर छोरे के दिमाग में भी आगी। अर इसनै तो कती खा लिए, बांझ सै बांझ, किम्मे ना होणी जाणी इसकै। छोरे नै दूसरे ब्याहूंगी अर बढ़िया सी बहू ल्याऊंगी, नाम ना चल जाएगी। माँ। हाँ बेटी। के बड़बड़ लाग रही है एकली? ना बेटी, किम्मे ना बड़बड़ करदी मैं तो। मेरी बात सुण। सुणा। और मेरी भाभी रोवै थी, अर तू तलाक की कह है, मेरा भाई बोल्या। रोवै थी? हाँ। आए, इसी तो घर में कोई बात ए कोनी, बस न्यू छोटी मोटी थोड़ी सी कही थी मन्नै तो। अर बेटी, किसनै जरूरत ना होंदी, कुण दादा दादी सास है? माँ, तलाक की बात छोटी है के? बेटी, छोटी तो कोनी। अर कुण तलाक दे सै, या बड़ी चली जागी। वो भाई कहण लाग रहा तलाक दूंगा। के औलाद इतनी प्यारी होगी के थमनै? हैं? कोई ना, मैं समझा दूंगी उसनै। माँ, नू छोटी इन बातां पर नू थोड़ी एक रिश्ते थम तोड़ दोगे। किमे गुड्डा गुड्डी का खेल थोड़ी है के ब्याह? अक या छोड़ दी, दूसरी पकड़ ली, के भरोसा अगली के हो जाएंगे। बात तो ठीक कह सै तू बेटी, अर उसनै मैं समझाऊंगी। अच्छा, तू ना चिंता करे, तू तेरी पढ़ाई पर ध्यान रख। माँ, 24 घंटे का कलेश हो रहा घर में, कितका पढ़ाई पर ध्यान जागा? तन्नै तो सोचण की जरूरत है कोनी। एक बात बता, काल नै मेरै प्रॉब्लम हो ग्या भाभी आली, अगले मन्नै छोड़ देंगे, फेर किसा लागेगा तन्नै अर उस भाई नै भी? बेटी, तू चिंता ना करे, मैं देख ल्यूं किमे होगा उसनै। अर बात रही, मैं समझा दूं, कोनी कहवां किमे हम उसनै। माँ, थम बालक की बात पर घणे गैल ना पड़ो, ऊपर आले के हाथ में देणा ना देणा। ठीक। खुद तै लेके चलो इन चीजां नै। ठीक सै, जा तू पढ़ ले, मैं समझाऊं सूं उसनै। हाँ, कह दिए भाई नै, ये काम करने की कोई जरूरत ना है। अच्छा। ले, इसनै तो छोरी भी सिखा दी, या तो माँ बेटियां की और लठ बजवावैगी, पूरी होणी सै। इसनै तो मैं बताऊंगी आज। निर्भाग, इसकै तो पांख जामगी, पांख। या तो सिर पर कै खेलगी, मन्नै हलीमी के करी, या न्यू ए कोन सोचदी मैं सूं के, मैं बताऊंगी आज इसनै। आए, अरे तेरी माँ नै रोण लाग रही सै, क्या रोण लाग रही सै तू? खप्पर भरणी, तन्नै किसनै खागी के तू हमनै, हैं? ए, डाकण है, तेरी चुटकी पीट दूंगी, तन्नै जी तै मार दूंगी, हैं? ऊपर थोबड़ा कर, और तेरा जी कर दूंगी, तेरा जमाए डर कोन के, हैं? सत्यानाशण, एक तो तू बांझड़ी, ऊपर तै तन्नै खून पीगी के रखा, यो छड़ा गड़ गया, छड़ा। कद मरेगी, लिकड़ जा तक काला मुंह आली। और तो और, आए, ना छोरा भी सिखा दिया, हैं? वो मेरे खिलाफ भड़काण की सोच सै के, और ऊपर तै मेरी बेटी भी भड़का दी, हैं? तू चाहवै के सै, तन्नै मौत कोनी आंदी के? मर जा, गोली खा के मर जा, फांसी खा ले, हैं? इतने दिन में तो मर जानी थी, तन्नै सुख कौन सा दे दिया? मेरे साथ की सारी लुगाई पोता पोती खिलावैं सैं, और तू छड़ा गड़ के छड़ा। तेरा जी तो छक रहा सै, जी काट दूं मार मार के। मरदी भी कोनी। तो माँ, इसमें मेरी के गलती? न्यू भी बोलै सै, और किसकी गलती सै? हैं? और के मेरी सै? मेरे बाग है? खड़ी हो ले अर तै, वो भुंडा थोबड़ा मन्ने दिखावै ना। और सुणे, हारगी मैं तेरे मार मार की, चाय घूंट बना ले। सिर में दर्द कर राख्या सै, भगवान बेरा ना कड़े सुत्या सै, सत्यानाश ने ठांदा भी कोनी। मेरी ए मौत आ जाएगी, पर या ना मरे। बोबरा पाट गया मेरा तो, सुत्ती उठदी ए माथा लागै सै। हे भगवान भाई, इसा बवासा तो किसे ने भी ना दिए। कति सिर पाटण नै हो रह्या सै, किस टेम न्यू कही थी, ए चाह का टोपा बना दे, नकटी इतनी सै, कोई असर कोनी होंदा। ओहो, कसूती सिर की नस पाटै सै, बेरा ना बीपी गिर गया के, सत्यानाशण तड़कै ए भुकाण लागै सै, साझ हो जा सै, खाली कति सै। ए, फूक दी रै, ए, निर्भाग, सत्यानाशण, दिखै कोनी के, फूक दिया हाथ। माँ, मन्ने जाण करके कोनी गेरी। बेरा कोनी मुड्ढा किसने बीच में धर दिया। ले मैं दवाई ल्याऊं माँ। यो मुड्ढा तेरी माँ धरगी, निर्भाग। दिखा माँ, कित जलगी, ला पट्टी बांधूं। आराम तै, बड़ ढंग तै बांध दे। ए, कोड छाले हो गए रे। सत्यानाशण, जाण के गेरया तन्ने। माँ, मैं क्यों गेरूं थी जाण के? घणी भोली ना बणे, तेरा भोभरा पाड़ दूंगी मैं। हे भगवान, कद की बैरण थी सत्यानाशणिया। बेरा ना कद के बैर करम उगल रहे सै। दुनिया की बहू इतनी सेवा करे सै। अर या तो मन्ने मारण पै तुल रही सै। फूक दिया बुढ़ापा मार। माँ, मैं तेरे खातर गोली ल्याऊं हूँ। तू चली जा, अड़ै के थोबड़े न पाणा सै, निर्भाग, लिकड़ जा तू। सल्फास की दे दे मन्ने गोली। हाय, मारेगी या मन्ने। हाँ, बिना चारे जांदी तो ए ठीक थी। ओहो हो हो। वा छोरी मधु बेरा ना कड़ै चालगी। वा भी ना संभाले। अक मेरी माँ का के ज्ञान सै अर के ना सै, मरै सै अक जीवै सै। बेटी भी काम की कोनी। हाय। बिन ताती बळदी चा गेर दी मेरे हाथ पे। ए माँ, सच्चे में घणा हाथ बळ गया यो तो। हाय। मन्ने कोनी बेरा था मेरी भाभी इसी सै। मैं तो सुधी ला रही थी इसने। बेटी, तन्ने कोनी बेरा, या किसी सत्यानाशण सै। बड़ी थी, उस दिन लागी थी मेरे गैल कजिए लगाण नै। इसने मेरा जीणा हराम करा के ताता का चा का ऊपर गेर दिया। अच्छा कोनी करया मेरी भाभी ने यो। बेटी। मैं तो सारी हाण उसे की मेर में बोल्या करदी। मन्ने के बेरा था वा नीचे नीचे ये काम करे है। तेरे के बेरा, मैं के के दुख झेलण लाग रही सूं, मन्ने किसी किसी दुखी करे सै। तू तो भाभी की मेर में रह सै, तन्ने ना बेरा माँ के साथ के के करया सै इसने आज ताईं। माँ तू रोवै ना, मन्ने बेरा कोनी था वा इसी है। मैं ज्यां तै बोल्या करदी, मन्ने तो तू ए गलत लाग्या करदी। दवाई दुवाई दी के ना उसने फेर इब? हे बेटी, जब मन्ने जला के मार सकै सै तो वा दवाई कर सकै, या पट्टी चेपगी कातर, अर या और चिपगी छाल्यां के। दुखणा। माँ, इसका पाणी ना लागण दिए, जो भी किमे काम करवाणा हो मेरे ती बताइए, मैं करके देऊंगी तन्ने, ठीक सै? हे बेटी, मैं कड़ै डिग्गी में गोते मारण जांगी। ना, फिर भी कोन जांदा। पाणी मत लागण दिए इसका, नहीं तो कति हो जाएगा हाथ खराब। ठीक सै। हाँ। ले तू आराम कर ले, मैं ले आऊंगी मैं दवाई पाणी इसका। आए, हे मालिक, इसी बहू तो किसे ने भी ना दिए। आहा, ठीक चल है। गई के मधु, गई। मेरा के लाग रही है, इब सही मौसम बनाऊंगी इनका, जचगी बना का काम तो बढ़िया आला। छोरा भी बड़ा ही आ गया, अर इब थोड़ा बहुत ना आया सै, तो इब ये दिखाऊंगी फंड और आ जाएगा। अर बेटी मेर लिया करदी थोड़ी बहुत बहू की, आज वा भी पिंघलगी माँ के दर्द ने देख के। इब देख, इब लिकड़न का बढ़िया तरीका पा गया। बांध ले उल्टी, छोरा आ जा ना कदी। अर पूरे फंड खिंडा दे भाई। ओहो हो हो हो, ओहो हो हो हो। बहुत दर्द हो रहा है। गोली दवाई किमे दे एक ना बेरा ने। इसा के काम करूं, जिस तै छोरा दाऊं बड़ो ही आ ज्या, अर बेटी का भी न्यू जच ज्या। अक माँ तो घणी कसूती दुखी सै। सानी काट ल्यूं, मौका पड़्या सै। नहर तो वा गेरे गई। माँ। हाँ बेटा। तू और सानी काटै है? के करूँ बेटा, और कौन काटेगा सानी? वा कित गई? वा तो तन्नै बेरा ए सै, क्याहें काम कै भी हाथ कोन लगावै। और यो हाथ कै के करवा लिया? ए बेटा, दुखै सै बहुत, देख कोड छाले हो रहे सैं, तेरी बहू नै फूंक दिया। इब तो माँ किमे न किमे करना पड़ेगा। भाई, माँ उरे के करे है? के करे है? सानी काटे है। सानी काटे है? भाभी के करे है? उन्नै शर्म कोनी आंदी, बूढ़ी लुगाई पै काम करवाण लाग रही वा। काल तो हाथ जला दिया, अर इब काम करवाण लाग रही है। भाई, सर के ऊपर तै पाणी जा लिया है, किमे न किमे राह घालणा पड़ेगा। हाँ। न्यू तो मार के धर देगी वा। बेटा, भीतर तै कोन लिकड़ै सारा दिन, डांगर भूखे मरे थे, और करूँ भी के? आजा माँ, तू आराम कर ले, तू मना करया करे किमे काम कुम। मन्नै कोनी बेरा था भाई इसी है। काट लूंगी माड़ा गड़ग। ले आराम कर लूं थोड़ी देर। तू उरै बैठी, तन्नै शर्म ना आती? माँ उत काम करण लाग री। के हो गया जी, मैं तो इब्बे भरोटी ला के बैठी थी। काहे की भरोटी ल्याई, झूठ बोले, माँ भरोटी ल्याई, सानी काटण लाग री। भरोटी तो मैं ही ल्याई थी जी। झूठ भी बोले है और माँ का तन्नै हाथ बाळ दिया। जी माँ का हाथ मन्नै जाण करके कोनी बाळा, मैं चा देण जाऊं थी, बीच में मूढ़ा बेरा ना किसने धर दिया और माँ के ऊपर सारी चा खिंड गई। झूठ भी बोले तू और तन्नै मेरी माँ का हाथ बाळ दिया। खड़ी हो ले और अपणा झोला झंडी ठा ले। मन्नै जाण करके कोनी बाळा जी। तन्नै कह दी ना, ठा ले तेरा झोला झंडी और जा उरा तै। सारा घर का नाश कर रखा बीरबानी नै। आए माँ, इस भाभी का के करां, तेरा हाथ बाळ दिया। के करां बेटी, या तो क्यूकरे बड़ में ना आंदी, ना छोरे के बस की अर ना या म्हारे बस की, किमे न किमे इसका तो। इसका तो किसे का नाम का डर भय है ही कोनी, सारी ढाळ करके देख लिया। सानणी हो रही है, सानणी है। ना माँ, मन्नै पहला भरोसा कोनी करया तेरे पे, तू बताया करदी मेरे ते, जब घणी ढील मिल गई इसनै। बेटी, सारयां नै मैं ए भूंडी लाग्या करदी, न्यू जाण दे या बूढ़ी हो रही सै, न्यू ए भोंकै सै खामखां की। माँ, मन्नै पहला तेरे पे भरोसा कोनी करया, मन्नै तो मेरी भाभी ए साच्ची लाग्या करदी। मन्नै के बेरा था, वा नीचे नीचे खाई खोदण लाग रही सै। बेटी, मैं तो तेरे आगे भी घणी बार बता ली, पर तन्नै मेरा भरोसा तो ना करया, भाभी आच्छी लागै थी। मैं भी के करती, सारी हाण तू भाभी गैल लड़ती दिख्या करदी, मेरे न्यू ए रहंदी, उसके गैल पड़ी रह है, उसनै आच्छी भूंडी सुणाई जा है। बेटी, मन्नै के भूंडी लागै सै, घणी ए प्यारी लागै सै, किमे सळा और तो जिस दिन तै बड़ी सै, उस दिन की मेरी दुश्मन हो रही सै। अर फेर बेटी नै बताऊं, वो भरोसा करे ना, बेटे नै बताऊं, वो करे ना, आपे दुखी पाई गई बस। ना माँ, जब पहला ही तेरे पे भरोसा कर लेंदी ना, तो आज यो दिन ना देखणा पड़ै। पहले काबू में कर लेंदे, पर या काबू में आ तो ना रही, करां तो करां के। देखो, और टिंगर भी ना आया, कड़ै जा रह्या सै। भाई भी बेरा ना किमे करेगा के ना करे इसका। इसका तो आप बस का कोनी, डरपोक सा सुसरा, ना लुगाई नै भी के थप है। वा शुरू में उसती ढील दे दी माँ, आज अब घणी सर पै नाच गई। बेटी, खेल गया ऊपर ऊपर। बिठा ली, घणे लाड कर दिए उसके। ठीक कोनी इतने लाडां के लायक वा। फिर माँ जब उरा रहगी ना तो जीणा हराम रहेगा भाई अपणा, न्यू थोड़ी जिया जागा। मन्नै कही थी टिंगर तै, तलाक दे दे, काट दे रांद, छोड़ दे इसका पैंडा। सही कह है, जब मन्नै उसकी हुमरा ले ली तलाक आली बात पर भी, ना तो के बेरा पैंडा छूट भी जा। मेरे दिमाग पर बेरा ना के जाला अड़ रहा था। यो आ गया भाई भी। माँ। हाँ बेटा। के खुसर फुसर चाल रही है? के चाल रही सै भाई, या होणी सै ना घर में, यो बवासा, इस्से के बारे में सोच रही सां। भाई, रोवां अपणे कर्मां नै, और के करां थे हम? कर किमे राह इसका। मन्नै तो माँ काल भी पीट दी और हाथ पकड़ के भी काढ दिया था। इब या जाती ना। बता, मार पीट ली। तो आड़ै बरगा मिलै सै के, अच्छा खासा अच्छा छंडराव सै, काम ताई करे कोनी। आड़ै तो इसकी मौज हो रही सै, क्यों लिकड़ेगी? बेटा, एक काम कर। बता माँ। उरे नै कान कर। हाँ माँ, यो ही काम करना पड़ेगा। अर बेटी, तू न्यू करिए, आज चा में नींद आली गोली गेर दिए, फेर मैं जाणी अर वा जाणी। ठीक सै माँ, जुकर कहवेगी ना, नुए करूंगी मैं। इस तै पैंडा नुए छूटेगा और किसे ढाल ना छूटे। सारे बाजे बजा लिए, असर ए ना होंदा इस पर तो क्यां का। बेरा नी क्यां की बन रही है। बन के रही सै? ढीठ सै कती। इन्ने तो मैं नौकर समझ राखी सूं, अपना खावै सै अर सोवै सै। भाई समझ ले, इब भी यो ही करना पड़ेगा। हाँ, सही है बेबे। अर बेटा, चिंता ना करे, तन्ने रांडा ना हांडण दूं। हाँ। हफ्ता भीतर बहू ले। ठीक सै माँ, कोई दिक्कत ना है। के या है कि मैं दुनिया तै न्यारी जड़ रही म्हारे। हाँ, नुए करांगे, ठीक सै। इब अपना अपना काम लाग जाओ। अरे एक और बात, इब उसने भनक नहीं लागनी चाहिए, आपां यो काम करांगे, राजी राजी बोलांगे उससे। हाँ। राजी राजी बोल के ये काम करना पड़ेगा। प्यार तो करके ही करना पड़ेगा यो। नींद की गोली ल्याके दूंगी। ठीक सै माँ, फिर करे देवां आज ये काम। हाँ, लागो अपना अपना काम। ठीक भाई, चल। यो ए काम ठीक रहेगा, पैंडा छूटे तो नू छूटे, ना तो या कहीं बड़ में कोनी आवे। अर या तो हमने मार करेगी सारयां ने, इसका के शर्म सै? हेलो भाई, ठीक हो तम सारे? किसी ठीक हूँ भाई, काल तेरे जीजा ने मेरे बहुत मारे, अर मेरी सासू अर ये सारे मिलकर मन्ने घर तै काढण की कहवै हैं। भाई, इसमें मेरी के गलती है? मेरे बालक ना होते, सारे दिन मेरे पीछे पड़े रहवै हैं। मैं कोन जीऊँ भाई, मैं ही मरूंगी बस। के तो मन्ने उरे तै आके ले जा, नहीं तो मैं ना रहूं उरे। ठीक सै भाई। भाभी, ले मैं चाय लेके आई हूँ तेरे खातर। आसंग कोनी थी ना, ले पी ले। मधु। हाँ भाभी। तू इसी है पूरे घर में जो सिर्फ मेरे बारे में सोचे है, वरना तो तेरा भाई और तेरी माँ तो मेरे पीछे पड़े रहे सब दिन। कोई ना भाभी, मैं तो सोचूं हूँ, वो भी बहुत सै, और वे भी सोच लेंगे, उनका भी आ जाएगी समझ में, गलत थे हम। चाय पी ले तू। किसी लागी भाभी? बढ़िया बन रही है। सारी पी ले तो। ले दे। आपने कोन पी? मैं पी आई, मैं तो आप पी रही थी। ठीक सै, कर लो आराम, है? ठीक। हाँ, कर। सोगी के? माँ अर भाई ने बता के आऊँ तावली। माँ, चाल तावली सी। चल। देख, या सुत्ती पड़ी। भाई, खोल ले ना बोतल ने। जल्दी छिड़क दे। हाथ पकड़े, हाथ पकड़े तू। माचिस मेरे धोरे सै, माचिस मेरे धोरे सै। या जागी। ये देखो जी, मेरी बाण मार दी ने। माँ। अब एड़ा ना हो, तन मत हला, ठीक है। करते फिर चल। हमने तो किम्मे कोन करया बाबूजी। माँ, इब। मौसी, या उम्मीद कोन थी तेरे ते मन्ने। और मोनू जी, या उम्मीद कोन थी माँ तेरे ते। तमने 6-6 महीने जेल काटोगे ना, जब बेरा पड़ जा तमने। ना जी, आप इनने कित्ते कोन लेके जाओ, यो मेरा ही परिवार है अर इनने मेरे गेल्या कुछ कोनी करया। मन्ने मेरे परिवार तै कोई शिकायत कोनी। अर मेरी माँ भी अर मेरा आदमी भी, सारे बहुत अच्छे हैं। बेटी, हम तो माफी के लायक सां ए कोनी। माँ, तू किसी बात करे है? मन्ने तो हमेशा अपनी माँ समझी है, या अपनी भाण समझी है। माँ। अर तम हाथ ना जोड़ो माँ। देख, अपने पे कितनी बड़ी गलती होगी। भाभी सच में कितनी बढ़िया है, और आपां इसने मारण की कोशिश करां थे। बेटी, मन्ने तो डूब के मर जाना चाहिए, कदे तेरे गेली माँ आला व्यवहार करया ए कोनी। कोई बात ना माँ, तू इब चिंता ना करे, अर आप जा सको हो जी। अर भाई, इनने कुछ कोन करया मेरे गेल्या। ना बेबे, तू किसी बात करे है? तने जी तै मार दे रे, वो तो टेम पे आ गया मैं। पूनम, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी और मन्ने माफ कर दे। ना जी, आप हाथ ना जोड़ो, आप किसी बात करो हो? अर आप जाओ जी, म्हारा घर का मामला है, हम आपे सुलट लेंगे। बेटी, हम तो माफी मांगण के लायक भी कोनी। तू नू ना करे। भाभी सही कहे माँ। कोई ना मधु, अर मैं ना किसे तै नाराज कोनी माँ। आज के बाद बेटी, कोई किसे ढाल की शिकायत कोनी आण दूं, अर खूब लाड प्यार तै राखूंगी मेरे लाडो नै। कोई ना। बेटी, तन्नै तो म्हारे घर की इज्जत, इज्जत कोनी, तन्नै तो म्हारा परिवार ही डाट दिया। तू कितनी समझदार थी, अर मैं कितनी निर्भाग थी। मेरे तो माँ की ममता जमा मरगी थी। मैं एक पोता पोती का मोह में इतनी बहगी थी कि अपनी बहू के लाड करने भी भूलगी थी। मन्नै तो तेरे ऊपर अत्याचार करवाण खातर ये फंड कर राखी थी। देख, मेरा किम्मे हाथ कोनी जल रहा। माँ। जमा ठीक ठाक सै। बस, मैं तो तन्नै घर तै कढवाण के चक्कर में सारे फंड कर रही थी। कोई ना माँ। माँ। गलती अपने आप ही होया करे। तू चिंता तन्नै कती भी कोनी सोची थोड़ी बहुत भी? बस बेटी, पोता पोती की भावना में इतनी बहगी थी, मैं गिर गई थी, मन्नै कुछ भी दिखाई ना दिया। कोई बात ना भाई, मेरा परिवार अच्छा है, मैं अपना आप अपना घर बसा लूंगी। तू भी चल्या जा, है। ठीक। माँ देख, भाभी कितनी अच्छी है, आपां नै इतना गलत करया फिर भी अपने साथ खड़ी है। या चाहंदी तो आपां जेल में भी हो सकां थे। मन्नै तो भगवान नरक में भी जगह ना दे, इतना बड़ा पाप। बेटा, तू भी मेरे फेर में आ गया। कोई ना माँ, जुल्म तो कोई आपां नै तो समझ में आ गई, इब देखणियां नै और समझा दे। सुन लो भाई देखण आळो, पहले तो सारी टीम की तरफ तै भाई मीठी मीठी प्यारी प्यारी राम राम। देखो भाई, इस नाटक के माध्यम से हम ये समझाने की कोशिश करां हां, बाळक तो देख परमात्मा की देन सै भाई, किसे का लेट हो जा, किसे का आंदी हो जा, या कोई बड़ी बात ना है और कोई बुरी बात भी है उनके लिए, मेरे बरगी सास सै उनके लिए, क्योंकि उनकी घटिया सोच हो है। जी। हाय बाळक कोनी होए, हाय बाळक कोनी होए, और बहुआं के ऊपर अत्याचार करे हैं, ये गलत बात है। भगवान का प्रसाद है भाई बाळक, जो किसी टाइम भी दे सके है। किसे भी बहू के ऊपर अत्याचार ना करो, अपनी बहू नै बेटी बना के राखो। और भाई बहुआं नै भी अपनी सास माँ बना के राखनी चाहिए। जो नहीं सै, सासू तो बेटी के बोझ मरी जा और बहू अत्याचार करी जा, नहीं, प्रेम दोनों साइड से होना चाहिए। जी। और मेरी तरह जुल्म कोई ना करो। और भाई सोच समझ के अच्छी गृहस्थी करो, प्रेम बरसाओ। जहाँ पर प्रेम होगा, उड़ै लक्ष्मी का वास होगा। और जय हरियाणा, जय हरियाणा। एक बात और, वीडियो नै लाइक करियो, शेयर करियो और चैनल नै सब्सक्राइब करियो। बढ़िया जोटा मारियो भाई, घी बरगा लागे बाळकां के।